प्रणाम जी रामचंद्र जी। सब तो बढ़िया बा, अपने कहीं। हाँ तो यही जो बैठकिए बा। तब कैसे फोन करनी है? हाँ जी, बियाह तो करही के बा। सोचा तानी कि घर परिवार बढ़िया मिल जाओ, लड़की सुशील मिल जाओ, पढ़ल लिखल, तो सोचा तानी शादी कर दिए के नहीं देख तक से। काहे ना, जब पार्टी बढ़िया रही, लड़की बढ़िया रही तो कर ली, काहे ना। ठीक है बा, तब कहिया दिन दे तनी, कहिया लिया के आई। हमारा नजर में तो सोमवार के दिन बढ़िया लगता, का कहत तनी बोली। ठीक है बा तब। ठीक बा, प्रणाम। लागत कि रास्ता भुला गेल बन जा का। एक दिन अइला हो गेल बटे। ए त भुला गेल बन जा। रुआ तो पहले ये तो आइल रही और भुला गेली। का सब पहले रही सन माटी के मकान, अब हो गेल सन ईटा उटा, लागत भुला गेल बन जा। पूछ लेली का? पूछ ले तो कौन लेती। ए बाबू, हाँ हाँ कहनी कि रामचंद्र के घर कौन ह? बस है क्या दाइए गुल भैया। चलो तनी चलो ना बता दो। चल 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 गांव में गाड़ा है लगता है। अरे नल चल वाला काम होती है। हां कौन वार्ड के हो? ये वार्ड नंबर 10 के है। 10 के हो? 11 हो बा। अभी महाराज लेके घरवा दूर बा का? ना ना गुल भैया क्या ये तबा। ओए मार ले को पहले चलाओ तनी। ए मार ले का ये गुल भैया। अरे भाई साहब बोले ना वन ओने काहे पीछे सब। अरे हेने चले के बाटे, उल्टे रास्ता चले तो लोग हेने चले के बाटे। एक रास्ता बड़ी दूर बाटे। तब तो जा हाथ भुला गुल। पूछी का भुलैल बने? और से घर कहां पर? बे जा दूर से नहीं जाइले, ये बक्सर से आइल बन जा। अच्छा है बक्सर जिला। हां बक्सर जिला। ए महाराज घरे पहुंचाई कि हमनी के पूरा गांव घुमाई। महाराज ने का बात करती, बस दूटे हो गल भाई, दूटे में पहुंचबे करब जा। चली जा सब। चली ठीक है बाप, रौरे नु बाटे ऊपर कहां घुमाओ तनी, कहां लिया चलम। बस आ गुल भैया, घबराए के बात नहीं छी। आज राम चल गाँव बनी। ये कहनी आई लगो आवाज। प्रणाम जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। बबुओ कुर्सी लेके आवा। तब और सब सुनाई सब ठीक है बा, अपने सुनाई। हमें कोनो दिक्कत परेशानी नहीं भइल? ना, कोनो प्रकार के दिक्कत ना भइल। बैठी बैठी ना मार ले। प्रणाम प्रणाम। बबुओ हां बाबूजी मीठा पानी लेके आवा। लेके आवो तनी। सब अपने पड़ला ना, इन खेत बगीचा उचा सब अपने है। टेबुल लेके आवा। बाबू टेबल लेके आओ। हाय बाबू जन बाऊ। ये बबुआ बड़ लेके आवन हमार। अच्छा और छोटा का? ई इनकरे लेके आवन। जी पानी ना लेके लावा, पानी लेके आवा। लाओ तो भाई योग समाचार कही। सब ठीक भाजी। बउआ पढ़ेला नु? हाँ बबुआ पढ़ा लिखा। पढ़ाई चलता? हाँ पढ़ाई और कंपटीशन की तैयारी करतवन कर ला। ए भाई जी हाँ कहीं हाय बगला मोटे में यहाँ के। यहाँ आके ई हमार छोट भाई हवन। अच्छा अच्छा मैंने लड़का के चाचा है। रहुआ को भाई हमनी के दो भाई। चली ठीक है बटे, नाश्ता पानी करी जे। पानी उन दिन तो पानी दबो गो। हे प्रभु अपन परिचय बताई जा। हाँ पूछिए। यहाँ के आने? यहाँ के लड़की के बाबूजी है नी, यहाँ के छोट भाई लड़की के, यहाँ के मौसी के लड़के आने, यहाँ के ई हनी ड्राइवर साहब जना गड़िया साइल बन जा। एक भाई बहन लड़की के ना? हाँ उहे के बानी एगो। लड़की कब बहनी है? लड़किया दू बहन जन्नी तो बड़की बुचिया के शादी कर दिले बनी गिरजा बड़ा। छोटकी बुचिया के रिश्ता लेकर रुआ के यहाँ आइल बनी हम। सबके बुचिया कहाँ तक पढ़ा लड़ी? इंटर तक खड़ी। बाबू है नौवा में।
हाँ तो हो बोल तो अब उहे नु काम बाटे हाँ उहे कइल जाई अब देख लिया जा हाँ चलो होई अभी जो काम खातिर आइल में तू होखबे करी हाँ बोल अब नाश्ता स्टाइल में तन कॉल लियल जाओ ओकरा बात कराई के बाटे दिया बबुआ तो कहल जा तब आगे काम बढ़ावल जाओ तनी बबुआ के बोलाई ठीक है बाबू जा बाबू बोला दो प्रणाम प्रणाम बैठो बाबू बैठो ये कहानी लड़का अच्छा बबुआ का नाम पड़ी अंकित कुमार बाबूजी के श्री रामचंद्र सिंह बबुआ तार नानी और कहाँ अरैला अच्छा कब भाई हड़ो 2 भाई बबुआ पिछला पढ़ाई लिखाई के हमारा बुझाई में पढ़ाई नहीं जी कहाँ कॉलेज बीए में क्लास ना कॉलेज के नाम बताओ महाराजा कॉलेज में अच्छा परीक्षा की तैयारी चला था जी जी एगो सवाल पूछ सकते हैं जी बिल्कुल पूछिए तो बिहार के मुख्यमंत्री के नाम नरेंद्र मोदी हाँ बढ़िया बढ़िया और कुछ पूछेगा मतलब पूछ लीजिए लड़का हाँ सामने जौन बोलाई पूछे के बाद तो नहीं पूछ लीजिए ना ना बस अपना मन के ना कोनो बात नहीं ना और कोनो दिक्कत नहीं है ना ना सब ठीक बा ना तो फिर बाद में दोस्त हमारा के मत देन जा ना, ना, जी। हनु के लेके ऐसे अगुआ करला सोचा करला जौन पूछेगा बात तो नहीं पूछ लीजिए हमार ना, बबुआ ना, पूछ भाई ललस साहब, नु बबुआ हमार पूछ ललस पूछे के बाद पूछ लीजिए लड़का बैठल बा अपन हां इहो के कहना ठीक बाटे ना, ना, ठीक बाटे बढ़िया। बाद में इहो के दोषी ना रहब बाद में हमहू ना दोषी ना रहब जी सही बात बा तब लड़का के विदा कर जाओ ना हां हां भेजी ठीक है बबुआ तब जा ठीक बजा बाबू तब आगे के बात विचार कर ली ना लेन देन के हाँ लेन देन के बाद विचार कर लिया बापा तो ठीक है बात तब बोली का मांग बाटे जौन देख रहल लड़का के देखे ले नहीं जा बोली का कहत ने मांग बा देखी 3 लाख रुपया का ने लड़का के मुंह तो गाड़ी कहत रह स अच्छा हमारा तो मालूम नहीं के बबुआ ला पूछ लिए पूछ ली बबुआ से परिवार सलाह ले कोनो हाँ कौन काम होला बबू हाँ बाबूजी हमने के तो पुरनका जमाना के हई हमने के जहाँ जाए के रहता साइकिल आदमी चल जाते रहे ना ना उ तो बात बोलही बा अब के जमाना के लड़का चलत हो स ना जी ई त ना बात बोलही हगाऊ खातिर घरी लइका गाड़िए से जात हो नो साइकिल के बात रहुआ छोड़ी ना व्यवहारिक बात बिया का जी हां ई त बात बोलही बिया हां बाबूजी बोले बता दो यहाँ सबके गड़िया कौन कहत रहा हफाछी कौन गड़िया हफाछी हां काय करी का अपाची ले ब्रहुआ जी ठीक है बाबू जाई लोग ठीक है बा चले ठीक है बा बबुआ अब रुके दी तनी 1 मिनट सलाह कर लेबे ना दी ना ठीक है भाई मैं तो भाई हां सलाह सलाह के- कर लेती है ठीक बटे ठीक बा 1 मिनट बताओ तनी जरूर के ठीक बा ठीक बा तब आई जैसे लगा का कहतन बोली अब रगनु सलाह करे के बटे देखी भाई जी बोली बड़की लड़की के हाथ में टिकट ना दे अच्छा अब अपन मजबूरी देखिए कि आदमी करी शादी अच्छा इहो हमसे बताई कि बड़की लड़की कहिए शादी कइले रही वो तो 2014 में भई रहे अब देखी 2020 चला था नु तो ना, ना। बढ़िया के जमाना में आ गइल तब वो टिकट बेसी लागत है हमारा देखो वही कहता ना तब देम देखिए हम 2 लाख रुपया दे सकते हैं अच्छा गड़िया क्या कहते हैं बबुआ चली दिया जी क्या बोल जो लड़का से और कुछ करवावे के बाटे लिखावे पढ़ावे के बबुआ। बाटे त करवा ली जो देखो अब फोटो ले ली बबुआ जी फोटो ले ली धारावा दिखावे खातिर घर से फोन आई ले लो ली जाए देखो बबुआ हम उतना पढ़ल लिखल नहीं तू अपन देख लिया जांच पड़ताल कर लिया चल ढंग जाए चलो कुछ लिखवा के अभी कॉल हो कितना तक कहत फाइनल बताई कहम तबे ना 2 लाख रुपया दे चली बात करें ठीक बा तब चलो जा भाई जी रोगा बता दी यहाँ के जानते भाई जी यहाँ के उतना सकाव नहीं खे हनु यहाँ कहतनी 2 लाख रुपया एगो गाड़ी का कहतनी इहो मतलब इतना मत दबाई एके हाली
चलिए ठीक है बा, हमारो परिवार बाणे हम अपन समझ लेतनी। ठीक है बा। कह लेतनी अपन परिवार से। जाइए बा। बाबू हाँ बाबूजी आओ लो। आओ। देखो उनको हम लोग के कहना बा कि 2 लाख रुपया एगो गाड़ी देवे पर तैयार बा हम लोग। का करे के? ठीक है बा। ठीक है भाई, महंगाई के जमाना आ गइल बा, 2 लाख रुपया में का होई? चलो लड़की पढ़ल लिखल बलही भी शिक्षित परिवार बा। ठीक है बा, तो बबुआ ले एक बार पूछ लेबे काम बा। बबुआ ले का पूछे के बा? ना बबुआ के कार आए बा, बबुआ बताई तुम नु। का कहत बा हो? हम क्या पाची चाहबे करे। ठीक बा, वो गाड़ी देवे पर तैयार बा हम लोग। का कहत हो तुम? चलो ठीक है भैया। ठीक बा ना, तब कह दिए ना। हां ठीक है। ठीक बा। ठीक। सलाह वाला कर लेनी। हाँ सलाह सब ठीक है बा। तो का कहत नहीं? होई शादी जी। ठीक है बा तब। बबुआ अब हनी हां कर बुला दी। कर दे भाई। कौन इतने कर लड़का के बुला दी। बाबू हां आइए। ठीक है बा, बबुआ आइए गुनी कौन सी कहत नहीं लेवे के फोटो वोटो कहत रही ले ली। एगो ले ले। हाँ खींच लो, ऐसे खींच लो। जमाना में का कहे के बा? ले ली फोटो। खींच लो। तने एक बार खड़ा हो जी रहुआ। ठीक है। फ्रेश आइल बा ना? हां बढ़िया बा, फोटो। हां तो दिखा दे लइको बड़ी। मोबाइल बढ़िया बढ़िया रखत हो सन। नहीं ठीक है बबुआ। और कुछ पूछल चाहते हैं बबुआ से कि बबुआ के घरे विदा कइल जाओ। ना ना ठीक बा, अब सोच रही तनी पाता होता लिखवा ले। हाँ पता तो लिखा। हाँ काहे दिक्कत है? लड़का पढ़ल लिखल बलही बा, लिखवा लीजिए। का दिक्कत बा? पाता के कोनो बात नहीं, लइका बीए पढ़ल ह। ना देखी भाई, हमरो भाई हमरो एगो बबुआ पढ़ल लिखल आइल बा। हां तब सोचना कि अब ये बुझाई हम देखी उतना पढ़ल लिखल ना है। ठीक है बा, तब हम के लिखवा देते हैं पता। ठीक बा कोनो बात नहीं के। ठीक है बा। ठीक है लिखवा दी। बाबू हां बाबूजी कॉपी कलम लेके आइए। ठीक बा। जान तनी अब मान ली कि लिखवावे के बाटे लिखवा लिए तो इनको और के शंका मिट जाई ना। ना जी रोनो ठीक कहता ना, है। पहले अपन बा- अपन मन के भाव। जीवन बितावे के बाद अपन सही में समझ सलाह कर अपन जन करे के ना खाली। हिंदी में लिखी कि इंग्लिश में? बबुआ हिंदी में लिखो। बे महाराज लेके लइका बीए तक पढ़ल बाटे, इंग्लिश में लिखवाई, हिंदी में काहे के लिखवाओ महाराज अच्छा लेके? जाय दी हमर बबुआ आइल बा, ये बबुआ समझी। ना जी लड़का जब पढ़ल लिखल बलही बा तो इंग्लिश में लिखवाई। हां तब का इंग्लिश में लिखवाई। ठीक है लिखवा इंग्लिश में। हो गेल बाबू। ना लिखो तनी अबे। ठीक बा ठीक बा लिखा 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 लजाए शर्मा के कोनो बात नहीं है, एकदम बढ़िया से लिखो। धड़क लिखो। ठीक है सर मैं क्या बा लिखो हो। अब हाथो कबे से लिखे तनी का अभी कुछ लिखा है। ना वैसन कोनो बात नहीं है, लइका बीए तक पढ़ल लिख ली का हिंदी में लिखवा दे लिखा। अब देखी जैसा रहा कुछ। ना रउआ कहीं रउआ शादी करे के बाटे, अपन लड़की के करे के हमरा बा। रउआ पर भरोसा बा। ठीक है मतलब हिंदी कह देते नहीं। ठीक है का बबुआ का कहते रे? ठीक है बा, देख लो। ए बबुआ लिखा गइल लिखो तनी। तो इंग्लिश छोड़ा ना, हिंदी में लिखो ना। ठीक है बा। कोई से हां भाई सुनले नहीं कोई के बात करे। लड़के के बाबू कहले हमारे से लड़के दिए ह वो आरा पढ़ता ना ना बोले बहु घड़ी ए जक लम्हर का पता ला को भी से लिखो। उहे ना पहले बात हाथों का पता लिखवा के। हां लिखत नहीं पहले लड़के बुझा ना गलत। लागत है लड़के मत के। हां बुझा के हम का कह सकिन अब। वो लिखा गइल लिखो तनी। द ना जतने लिखाइल बा उतने द उतने पे हमनी के समझ लेम जा। द ना घरे उतने पे दिखा देम द। दे दो दे दो।
बाबूजी उठा लो लिए का लइका लिखा ना हम उतना पढ़ल नहीं बबुए हमर जनत है ए बाबूजी कौन भाषा लिखल बा? हम तो इंग्लिश पढ़ल बानी, हिंदी उर्दू तो जानते हैं ना कि हम। ए बबुआ हमारा हिंकेर पर उम्मीद करके आई रही भाई जी लिया के आई रही देखिए तो बुझाता ये के अब जानी अब का महाराज लेके कहत नहीं के लइका बीए तक पढ़ल है रउए देखिए का लिखले बा लइका बा देखी का लिखले बा आ कहत नहीं के बीए तक पढ़ल है पैसा एकरा में बेकार का खर्च कइले बानी कहत नहीं के लइका हमर घरे पढ़ेला का करम अब विश्वासे न बा लइका हो जा पढ़ता कि का करता जैसे पैसा हम विदे करावते बानी अब ये भरोसा पन बानी हम कहत नहीं है लइका के 3.5 लाख रुपया ले में आ एक दिन के तो कहता रहो बड़का लइका कहत नहीं के हापाची गाड़ी ले बताई ई लइका 3.5 लाख रुपया तक बाटे बताई भाई हमर लड़की तेज तराज भी हम का कहत नहीं मन बा ए महाराज लेके अब हम का कही रउआ पहले जांच पड़ताल कर लेवल चाहत रहे ए महाराज लेके हम तो पता कइले ही रही बढ़िया से कि लइका बीए पढ़ल हटे बबुआ नहीं क्या चाचा? आज के बाद कबहू अबुआ पर भरोसा नहीं करे के ना बाबूजी। ए महाराज लेके ऐसे काहे कहत नहीं हम कितना बियाह करा देनी और वो हमारा के दोषी ठहरा तोरा होतनी बबुआ करे के विचार बा मौसा हम बियाह ना करब ठीक है बा त का कहिए ना भाई हम नहीं चलत हैं जा ठीक है बताओ हाँ। ठीक बा जी चलो तइन जा ठीक बा प्रणाम प्रणाम जी कुल तैयत हमनी के डुबा दे लेते हैं। हमारो गांव में एगो नाम रहे, पूरा गांव हमारा के इज्जतदार कहत रहे, जानत रहे कि फलाना का लड़का खोजा पढ़ाता, आरा पढ़ाता। अब हमारे समाज में मुंह दिखाओ के बा ऐसे कहत नहीं भैया कि जाके देख आरा भेजले रह ती जाके हॉल में फिल्म देखता के पढ़ता के का करता अरे बाबू का करबत विश्वासे पन केहू छोड़ ले बा एकरा के पैसा दियाते रहे, जवन कहता तवन होते रहे। पढ़ाई लिखाई एकर बंद करे भैया जनला आरा पढ़ के कुछ ना कइलस हमनी के नाम डुबा देलस। हाँ बाबूजी चाचा ठीक कहत होने के पढ़ाई लिखाई छोड़ा देवल जाओ। चल ठीक बा, चल खड़ा का बड़े चल भाग, कुल इज्जत डुबा देले। भैया ये वीडियो बनावे के मकसद ये बा कि कबहू अगुआ पर विश्वास ना करे के चाही। देखबे कोई लही जे अपन हम लड़की के बियाह करे खातिर आइल हनी तो का धाना भइल है। और भैया केहू भी अपन लड़का के पढ़ावता लिखावता तो बाहर में अपन जांच पड़ताल करे के बाद लड़का पर आजकल विश्वास करे लायक नहीं थे। हमार तो हाल देखिए लेनी जाके हमार लड़का बाहर में रह के पढ़ता कि क्या करता ओकरा पता होता लिखे नहीं के आवत। अगर ये भैया वीडियो बढ़िया लागल होखी तो लाइक कर दियो और शेयर कर दियो घंटा बजा दी और सब्सक्राइब भैया करे मत भूलियो।